बहुत आलर गाड़ी नू रअनर, बहुत आलर असन रअनर, कभी असन रअनर, कभी एन पोलदन काला। तो हुरमी उसन मला नम्है मेन सिरासिता इन्ना भजन हिको, हिको का मल्लो? प्रार्थना नम्है सिरासिता हिको और इदिम अम्बरी काली, है ना? तो दिमाग नू ये मल्ला ओक्ताना कि सिरासिता ककड़ो लाता नू बरचकम और एमा गे सिरासिता गही भजन मुख भजन हिको। अदिन गा अगर बरना उल्ला नू समय धीरे धीरे बदलरआ लगी रई, आ बदलरना के हिसाब नू लगे जय चाला। जय चाला। इया होरमा स्वीकार अदर, ख़ेक्खन चोदा। सिरासिता मन्ना चिक, मल मन्ना चिक? इसन मन्ना चाही। ताकि होरमर गे एड़पा एड़पा नू आशीर्वाद रअसो कालो। एन्देरगे नेखिम बेमार रअनर, अरगा पोलनर, काला पोलनर, अरगा होरमी डबनी चोनो पोल्लोन मला काला। तो होरमर गे आशीर्वाद चाही कि मल चाही? चाही। चाही मला? चाही। तो जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। नम्है दिमाग नू एन्देर कोरचकी के लास्ट नू मनो। तो लास्ट नू ने असन काला होरमा काला ओंगोर। अद्द खरन होआ ओंगोर। पच्चो पचगन होआ ओंगोर। पोल्लो इसन मेन नन्ना हिको। जय सिरासिता। जय सिरासिता। जय सिरासिता। संगे संगे ठाकुर लाता गही, पुरखर गही भजन, भजन, प्रार्थना, भजन, पाड़ना ती आशीर्वाद नेआलदन। आशीर्वाद नेआलदन। ख़ेक्खन पोल्ला, हल्का सा पोल्ला, इतना बड़ा सा माना, और ख़न्ने मिनखा और आशीर्वाद नेआ सिरासिता ककड़ो लातन ती। और बाकी की है सिरासिता ककड़ो लाता एम्है रोग रई, दुख रई, तकलीफ रई, समस्या रई, पीड़ा रई, होरमी तरकुटी ननके। ख़ेक्खन अमके नुका है ना, थोड़ा सा शांत मनन की दुआ नेआ जी। चलो, दुआ कर। जय सिरा सीता ककड़ो लाता। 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 अक्कुन ध्यान चिके, है ना, इत्मीनान से, शांति से पूजा ननके। अक्कुन सन हुरमी मंजा केरा, अदिक बाद ककड़ो लाता, अन्ने धर्म कंडो कालके, अदिक बाद पूरा यात्रा ननके, अपना अपना टाइम से होरमर उरखके कालके, 3 बजे गूटी होरमर उरखना काना रई, अदिक बाद ने उरखलदर, एंगन तेंगके चिके, और मल तो मने बाबा से तेंगके चिके, चहे नेखा मत धर्म तेंगके चिके। सही रओ, कमर रओ?